हाँ कैसन बा जमानाई अरे कैसन सरकार बा हाँ कैसन बा जमानाई कैसन सरकार बा मिलत नइखे नौकरी का करो बेरोजगार बा 40 की उम्र गई लगुओ नया बता देखो बीए कके बकरी चरावता कैसन बा जमाना ई कैसन सरकार बा मिलत नइखे नौकरी का करो बेरोजगार बा 40 के उम्र गई लगुओ नया बता देखो बीए कके बकरी चरावता देखो बीए कके बकरी चरावता हाँ डिगरी पलोन लेलस खाई गईले अफसर थाकी गईल घूमत घूमत मंतहरी के दफ्तर हाँ डिगरी पलोन लेलस खाई गईले अफसर थाकी गईल घूमत घूमत मंतहरी के दफ्तर का कर खइले बकरे जैसा धावता देखो बीए कके बकरी चरावता देखो बीए कके बकरी चरावता हाँ बुद्धुआ के बेटा हवे डिग्री धारी हाथवा में पैना कान्हे ले ले बकुदारी हाँ बुद्धुआ के बेटा हवे डिग्री धारी हाथवा में पैना कान्हे ले ले बकुदारी ड्यूटी डबल बाबू जान होरी आवता देखो बीए कके बकरी चरावता देखो बीए कके बकरी चरावता हाँ चाली पर के बार पाकल चाली चिकनाइल 4 कट्ठा खेत बेच के घुसो दियाइल हाँ चाली पर के बार पाकल चाली चिकनाइल 4 कट्ठा खेत बेच के घुसो दियाइल भाई पटीदार के रोज गरियावता देखो बीए कके बकरी चरावता देखो बीए कके बकरी चरावता